Audio Jungle. Audio Jungle. तनी प्रणाम। अब एगो और खबर रउरा सबके भोजपुरिया समाचार दे रहल बा कि अब आचरण बनवावे खातिर रउरा सबके दौड़ ना लगावे के पड़ी। एकरा खातिर अब अपना मोबाइले से ऑनलाइन कर देब, लेकिन एकरा खातिर रउरा सभे खबर के अंत तक देखब तो सारा चीज़ डिटेल में पता चल जाई और बुझा जाई कि कैसे ऑनलाइन करे के बटुए आ कौन ऐप से ऑनलाइन करे के बटुए। तो पहले खबर के देखल जाओ आ समझल जाओ कि का बटुए। पुलिस ऑफिस में आचरण बनवावे खातिर युवक लोग के अब ना करे के पड़ी मशक्कत। अब खबर के सुनी। पुलिस ऑफिस में आचरण बनवावे खातिर युवक लोग के भीड़ लगावे लगत रहे। बतावल जा रहा बा कि अगला साल आर्मी के बहाली खातिर युवक अपन पुलिस आचरण जमा कर रहल बाड़े, जौना से पुलिस ऑफिस में पूरा दिन गहमा गहमी रहता है। हालांकि सरकार द्वारा भीड़ के कम करे के लेके ऐप के माध्यम से आचरण पे निर्गत कइल जाता, लेकिन प्रचार प्रसार ना होके के कारण, एकर प्रचार प्रसार ना भइला के कारण लोग के कम जानकारी मिल रहा बा। जानकारी के अभाव में युवा काउंटर से आचरण बनवावे खातिर सुबह से लाइन में लग जाता रहे। एसपी नीरज कुमार सिंह लोग से अपील कईनी कि आचरण के अलावा कौनो भी शिकायत संबंधित, पुलिस से शिकायत संबंधित निवारण ऐप के माध्यम से पूरा कर सकीला। ऐप के माध्यम से आचरण अप्लाई करते ही एगो कोड मिली जौना से रउरा आचरण प्रमाण पत्र के सही जानकारी ले सकीला। कोरोना काल में सोशल डिस्टेंसिंग के पालन करे खातिर पुलिस विभाग के द्वारा सब जिला में एगो पुलिस ऐप के लॉन्च कइल गेल रहे। सब जिला में, पूरे बिहार के सब जिला में 38 जिला में ऐप लॉन्च कइल गेल रहे, जौना में शिकायत के लेके आचरण और जिला के वरीय पदाधिकारी के नंबर एमे उपलब्ध बटुए। रउरा एसपी के नंबर चाहे, डीएसपी के नंबर चाहे, थाना के नंबर चाहे, सब कुछ बटुए। हर जिला के अलग अलग ऐप बटुए। का करे के पड़ी खबर देखत रही, रउरा कुल पता चल जाई। तो बटुए जानकारी पुलिस तक पहुंच सकल, एकरा खातिर ई बनावल गेल रहे। कोरोना काल में पुलिस विभाग बक्सर पुलिस के नाम से एगो ऐप बनैले बिया। हाँ, ई महत्वपूर्ण बिंदु बटुए कि बक्सर पुलिस के नाम से एगो ऐप बनैले बिया, जेकरा के लोग घर बैठल मदद ले सकेला। पुलिस द्वारा बनावल गईल ई ऐप के जानकारी भोजपुरिया समाचार दे रहल नवंबर में देले रहे, जौन हम बतावल गई रहे एगो क्लिक करके घर बैठल रउरा पुलिस के मदद ले सकीला। साथे साथे ऐप के सब जानकारी पहुंचा सकीला। ऐप में का जानकारी ई सब सरल शब्द में लिखल गई बटू, आसान शब्द में, कोनो डिफिकल्ट नहीं है। रउरा जब ऐप बनाई तो खुद पता चली। आवेदन करे से पहले रउरा सब ऐप में मोबाइल में गूगल प्ले स्टोर में जाके ई ऐप लोड करे के पड़ी। एकरा खातिर रउरा बक्सर पुलिस टाइप करब तो वो ऐप आ जाई। आ ऐप में रउरा सब अपन जानकारी ले ले। एपो बयान भेल बा एसपी नीरज कुमार सिंह के। यहाँ का कहल बानी कि बेवजह भीड़ ना लगाई सभे। जौन जाते रहे लोग लाइन में लगा के, अभ्यर्थी लोग एरिया से 40 किलोमीटर 30 किलोमीटर दूरी से लोग बक्सर जाके आचरण बनवावे खातिर, तो भीड़ मत करी सभे। आपन आवेदन घर बैठे रउरा सभे बक्सर पुलिस ऐप जौन बटुए डाउनलोड करी गूगल प्ले स्टोर से, एरिया से आवेदन कर देव। आसान बटुए, तरीका भी आसान बटुए। आर्मी के बहाली आवे वाला बटुए के भीड़ भी चलता, लेकिन भीड़ के लोग के जानकारी के अभाव बटुए। तो भोजपुरिया समाचार उरा सबके जानकारी दे रहल बटुए कि प्ले स्टोर में जाके बक्सर पुलिस ऐप डाउनलोड करी, वजह से आसानी से टाइप करी एसपी के, डीएसपी के, जेकर नंबर चाहिए आचरण प्रमाण पत्र बनवावे खातिर एसपी से जौन रउरा कार्यालय के चक्कर लगावत तनी घरे बैठल कर सकीला। तो एकरा के खूब शेयर करी ताकि एक एक बच्चा के जे पढ़ाई करता, जे नौकरी के तैयारी करता, ओकरा भी पहुँच जाए। और रउरा सबके इहे नहीं हो रहा बा कि भोजपुरिया समाचार के आगे बढ़ाई। धन्यवाद, प्रणाम, कोड लागत है।